नमस्कार, मैं हूं लक्ष्मण देवांगन, आप देख रहे हैं डीएनए छत्तीसगढ़। आज हम मिलाने जा रहे हैं एक ऐसे कलाकार के जो बस्तर के मया तोर बोली मा एक एल्बम गीत बनाए हे, जो कि आज रिलीज होए और काफी मशहूर होगे और एकर व्यू भी लगातार बढ़ते जात हे। एकर पहले भी हम जानथन कि मनीष साहू जी हा बहुत सारे गीत बनाए हे और एल्बम बनाए हे जो काफी वायरल होए और खूब ख्याति कमाए हे। आज हम जानथन मनीष साहू जी से कि ओकर बारे में का कहना हे। जी, मनीष। आप जम्मो झन ला जय जोहार, अउ छत्तीसगढ़ी बोली भाखा के बोलैया अउ छत्तीसगढ़िया भाई मन ला मोर प्रणाम हावे। अभी हाले में मोर आए हावे छत्तीसगढ़ी एल्बम, जेकर नाम हावे बस्तर के मया तोर बोली मा। ये गीत ला लोगन मन बहुत ज्यादा पसंद करत हे। अभी यूट्यूब में रिलीज होए हे, लगभग अभी 3 घंटा के आसपास होए यूट्यूब में डले, 2000 से ऊपर आदमी मन देख चुके हे गीत ला। अच्छा, तो आज ही रिलीज होए ये गाना के? हाँ, आज ही रिलीज होए। हमन चाहेन कि मतलब विश्वकर्मा पूजा के साथ साथ हमर एक ठो नवा एल्बम आए, जेमे हमन कुछ अपन मौसम के हिसाब से जो हरा भरा हावे ओला दिखान। तो ऐसे बालोद जिला में आप रहते हो, तो बालोद जिला के अलावा ऐसे का सूझिस जो आप बस्तर के तरफ गाना बनाए के प्रयास करे हो? ये जो बस्तर के जो रहन सहन जो होथे, ओला देखे रहे हों मैं हा, मतलब बचपन में मोर पहली ओ तरफ घूमना उमना आना जाना रहा है, तो देखों ओकर पहनावा ला ओढ़ावा ला। अउ मैं बहुत ज्यादा फिल्म देखथों, त सबसे ज्यादा पिक्चर देखथों मैं, छत्तीसगढ़ी पिक्चर, त मैं देखथों सतीश जैन जी के ला। सतीश जैन जी के जो फिल्म रथे, ओमे जो चीज दिखाए जाथे, जो बताए जाथे, मतलब बस्तर के बारे में भी बहुत सारा ओकर गाना वाना शूटिंग वगैरह होए, वो सब पहनावा ला देखे, तो मैं भी चाहा कि एक बार मतलब मोर जो छत्तीसगढ़ी एल्बम आथे, वो बिल्कुल बस्तर टाइप का लोकेशन में, लेकिन वाकई में वो बस्तर नो हरे, ओला हमन बस्तर बना रहे हैं। जो चौकी के क्षेत्र है, चौकी क्षेत्र आप सुने हो, मोंगरा बांध, उहाँ ला बस्तर के लोकेशन बनाए रहे हैं। अच्छा, मोर ये कहना है, बस्तर जैसे अपन बालोद जिला और वो तरफ के बोली भाखा मन बहुत अंतर लगथे, तो एकर बारे में आप कैसे फेस करे हो ओकर बोली भाखा सीखे बर? और वो एरिया में जब एल्बम बना हो तो बहुत सारा भाषा के ज्ञान भी आप ला मिलिस होही, तो वो जैसे कि गाना में देखे जाथे कि ओमे कुछ भाषा ला आप परख नहीं पाओ, तो वो लोग बार बार पूछतो, तो ये सब चीज के बारे में बताओ आप। ये सब चीज ऐसे है कि मोर संगवारी हवे मोर गाँव में दिलेश्वर साहू, ओकर दोस्त रहिथे वहाँ बस्तर में, तो वो बताइस हे कि मतलब मैं ओला पूछे हूँ कि मतलब आप मोला एक ठो शॉर्ट फिल्म बनात हूँ भाई, मोला मतलब जरूरत हे ओमे, मतलब मोला हल्बी भाषा या गोंडी भाषा, ऐसे कुछ कुछ मोर भाषा चाहिए ओ तरफ के, मोर बोले भी नहीं आए और पढ़े बर तो बिल्कुल नहीं आए, तो मोर प्रयास करिस हे बेचारा, मोर साथ दिस हवे ओहा, और ये भाषा ला कन्वर्ट करके दिस हे, जेला डबिंग करे। तो शूटिंग के समय में ऐसे ओकर कोई खासियत या कोई अच्छा पल है जेला हमर दर्शक से आप शेयर करना चाहत हो? जब शूटिंग के दौरान बहुत सारा मतलब कभी कभी कोई कोई जगह परेशानी भी नहीं हो, कोई कोई जगह बहुत ज्यादा परेशानी होथे। जैसे कि अब मोर एकर पहले एक ठो शॉर्ट फिल्म आए रहिस हे, आ मयारू, ओमा हीरोइन ले रहेन हेमा यादव, कहाँ के है, धमतरी से, तो ओला स्कूटी चलाए बर नहीं आए, तो ओला पीछे से पेलवाए रहिस हे गाड़ी ला। अच्छा। और ओकर बाद अभी जो फिल्म बना हन हमन शॉर्ट फिल्म बस्तर, और वो बेचारा वो ड्राइवर, जो ड्राइवर के रोल करे साथ में, वो हा मंच संचालन हरे, बहुत अच्छा मंच संचालन लोकलाहर के, वही तरफ के वो रिकॉर्डिंग नाम संस्था है। अब वो बेचारा ला चलाए बर नहीं आए बड़े गाड़ी, चार चकिया गाड़ी, तो ओकरो गाड़ी पेलवा के शूटिंग करवाए। अच्छा, एमे जो आपके कलाकार, आप कलाकार भी करत हे जेमे, एमे हीरोइन भी है, ओमे आप बहुत खूबसूरत दिखत हे, वो हीरोइन कहाँ के, ओकर परिचय भी आप बताओ। वो हा मोर बाई हरे सर, वो। अरे। हाँ। तो मतलब हमर बहुत पहले से प्लानिंग रहिस कि ओकर साथ एक गाना मैं करूँ। और तो बाई घलो कलाकार है? हाँ, ओकर साथ मोर एक ठो बहुत पुराना एल्बम आए रहिस हे, बालोद घूमे बर आबे जरूर, बहुत ज्यादा सुपर हिट होए रहिस हे। ओ टाइम मोर पास कैमरा वैमरा के सुविधा नहीं रहिस हे, मोबाइल से भी शूट करे रहेन, ओकर बावजूद भी अब हमर छत्तीसगढ़ के दर्शक मन मोर बहुत प्यार दे रहिस हे। वैसे तो मोर बहुत सारा वीडियो आ गए हे यूट्यूब चैनल में। एकर पहले वो बनाए रहेंव मैं हा, आ मयारू करके एक ठो छत्तीसगढ़ी शॉर्ट फिल्म बनाए रहेंव। और आजकल तो जानथो कि मतलब पिए खाए वाला जो गाना आथे, वो गाना ला मैं हा मतलब उतना उम्मीद से भी नहीं सोचे रहेंव। वो भी वीडियो ला, वीडियोग्राफी करिस भोलेन साहू ही करिस वो वीडियो ला। ओमे हमन पिए खाए वाला सीन दिखान, हमला उम्मीद नहीं रहिस कि गाना इतना मतलब चल जाही। अभी आज वो गाना हा 2 मिलियन से ऊपर चलत हे गीत। वो होए रहिस हे गिरेश्वर सिन्हा जी के यूट्यूब चैनल है जीएम स्टूडियो सीजी, ओमा रिलीज होए रहिस हे। ओमा एक ठो गाना आए रहिस हे, जेला मतलब बहुत हट के रहिस वो गीत हा, मतलब मोला जेमे बैगा का रोल करे रहेंव मैं, ओला जी, डीके क्रेजी करके यूट्यूब चैनल है, ओमे आ रहिस वो गीत। इतना सब गाना बनात हो, ओकर फिर आपके कोई खास साथी है जो एमे आप ला बहुत मदद करथे, ऐसे कोन ला मानथो आप? ऐसे तो मोर साथ हवे भोलेन साहू जी हवे, मतलब एक दूसरा के संपर्क से बनाथन, ना तो ओमा कोई लेन देन नहीं रहा हमर मन के, बस शौक टाइप के, और हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा बाँचे रहे, और जो हमर छत्तीसगढ़ की जो संस्कृति हवे वो बाँचे रहे, हमर यही प्रयास है। आगे ऐसे कोई जैसे फिल्म बनाए के नौबत आ गई, जैसे सतीश जैन जी नया नया चेहरा दिखत रहथे, तो ऐसे कोई मौका आही तो ओमे आप का जाना पसंद करहू? अब बुलाही तो बिल्कुल जाबो। तो पिक्चर बनाए के कतिक शौक है? पिक्चर बनाए के मोर बहुत शौक है, बचपन से शौक है। मैं चाहता हूँ कि एक ठो फिल्म बनाऊँ और भविष्य में मैं बिल्कुल एक ठो फिल्म बनाऊँ। भूल गए हों, जो एकर गीत ला कोन लिखे हे और एकर बारे में आप थोड़ा बताओ हमर दर्शक ला। एला आदरणीय स्वर्गीय श्री हेमशंकर साहू जी लिखे रहिसे, जे कुछ कारण की वजह से लॉकडाउन में कोरोना की वजह से नहीं रहिस, हमर बीच में नहीं है अभी। और हमर साथ में रहिस हमर बड़े भैया आदरणीय देव मानिकपुरी जी, मतलब वो सपोर्ट करिस हे गाना ला आप बनाओ अपन हिसाब से, मोर हिसाब से भी, मतलब महू बनात हों ऐसे करके। तो दोनों झन मतलब अपन अपन हिसाब से गाना ला डेवलप करे ना, आधा गाना मैं शूटिंग करवाओं, आधा गाना भैया अपन शूटिंग करवाओं, देव मानिकपुरी जी। अच्छा, हम जानथन भाई, ग्राम कोंगाटोला से आप हरो, और ये कलाकारी के जो आप ला जो छा है, मतलब जिस तरीके से, मतलब कोई सोचा नहीं रहिस होही हमर गांव में कि कोई कलाकार इस तरह से यूट्यूब और सिनेमा जगत में जाही, तो ये मतलब काकर से प्रेरणा ले हो और किस तरह से, मतलब आपके जो दौर है ये चलते आथे, एला बताओ। मैं हा शुरू से मतलब ये सब चीज में इंटरेस्ट रहिस हवे। रामलीला में मैं जोकड़ के रोल करत रहे हों, और लोमस साहू रहिसे मोर साथ, मोर दोस्त रहिस जेकर साथ जोकड़ के रोल करों। छोटे छोटे रिकॉर्डिंग डांस संस्था वगैरह ये सब चीज में डांस वांस तो मोर करे बर आए, तब मोला डांस करे नहीं आए, जोकड़ वोकड़ बना के निकाल देता, जोकड़ वोकड़ बन जाते। अच्छा, ये सब रहिसे आज हम मनीष साहू जी से बात करे हैं और हम चाहतन कि ओकर जो एल्बम बने हे वो काफ़ी तरक्की करे और काफ़ी व्यूअर आए और आगे चल के इस तरह से और एल्बम और गाना बनाए, ताकि छत्तीसगढ़ के संगवारी मन ला ये सब गीत के आनंद ले सके। मैं हूँ लक्ष्मण देवांगन, आप देख रहे हैं डीएनए छत्तीसगढ़। चैनल के नाम ला बोलो।